सांगड़ मां खे ख़बर ॾींदा हलूं। डिस्ट्रिक्ट रिपोर्टर महमूद काइम खानी जी रिपोर्ट मुताबिक़ संगीन केसनि में मुलविस जवाबदार गिरफ़्तार। जवाबदार ते फुर, अगवा, क़त्ल जी कोशिश, ठगी, गैरकानूनी हथियार रखण, चोरीअ जा 17 केस दाख़िल आहिनि। गिरफ़्तार जवाबदार वटां हिकु बग़ैर लाइसेंस रिपीटर ऐं टीटी कारतूस पिस्टल हथ कयो वियो आहे। एसएसपी सांगड़ कैप्टन सद्दाम हुसैन जी अॻुवाणीअ में सांगड़ पुलिस ॾोहारनि ख़िलाफ़ कामयाब कार्रवाइयूं जारी आहिनि। उन सिलसिले में एसएचओ शाहपुर चाकर राजा नवीद सरफराज़ पंहिंजे मातहत अमले सां गॾु स्निप ऐं नाकाबंदी दौरान जवाबदार रोशन अली बिरोही खे गिरफ़्तार करे वरितो आहे। गिरफ़्तार जवाबदार रोशन अली बिरोही जे कब्ज़े मां हिकु बग़ैर लाइसेंस रिपीटर ऐं 3 कारतूस हथ कया विया आहिनि। जवाबदार ते फुर, अगवा, क़त्ल जी कोशिश, ठगी, गैरकानूनी हथियार रखण ऐं चोरीअ जहिड़नि संगीन नौयत जे 17 केसनि में पहिरीं बि केतिरा दफ़ा चालान थी चुको आहे। जवाबदार जे ख़िलाफ़ सिंधु आर्म्स एक्ट तहत कलमनि तहत केस दाख़िल करे वधीक जांच पिणु शुरू कई वई आहे ऐं ॿियनि ज़िलनि मां बि उन जवाबदार जो क्रिमिनल रिकॉर्ड वरितो पियो वञे।